मामा साईं, शाहज़ेब मां मूंखे को बि ख़तरो न आहे। हू राजदारी मां टके जो बि वाक़िफ़ न आहे। हू हिन ॻोठ में न रही सघंदो। त पोइ एॾो परेशान छो आहीं भाणज? मामा मां परेशान इन जे करे आहियां जो मूं इहो ई सोचियो, पर हाणे त किसो ई मटिजी वई। छा थियो आहे भाणज? मां शाहज़ेब मीरा सां शादी थो करणु चाहे। उहा मीरा जंहिंखे मां पेरनि जी जुती बनाइण चाहियो। हाणे उहा इन तरह जी राणी थी राज कंदी। भाणज जे ईअं थियो त वॾो कंद। मामा साईं, जेकॾहिं शाहज़ेब ऐं मीरा जी शादी थी वई त सरदार शाह ज़मान जी अधु मिल्कियत मीरा वारनि जी थी वेंदी ऐं सॼे राज ते हाशिम ऐं पले जी हुक्मरानी रहंदी। इहो मूंखां कतई बर्दाश्त न थींदो मामा। त पोइ हाणे छा कजे? मामा साईं, मुंहिंजी मिल्कियत मुंहिंजे हथनि मां निकिरी रही आहे। जेकॾहिं इहा शादी थी वई, सरदार मिल्कियत ते छा मूंखे ज़मीन जा 4 ॿारा बि न ॾींदो। भाणज तूं खटको न कर। मां इहा शादी कतई थियणु कोन ॾींदुसि। मामा, कुझु न कुझु त करणो पवंदो न। हथ ते हथ रखी मां पंहिंजी बर्बादी थियणु नथो चाहियां। मीरा ऐं शाहज़ेब जी शादी शामिर खान जी बर्बादी आहे मामा। त पोइ शाहज़ेब खे रस्ते तां हटाइणो पवंदो भाणज। हा मामा, शाहज़ेब खे संदसि हिते मौत वठी आयो आहे। शाहज़ेब खे शादीअ खां अॻु ई मारणो पवंदो। शाहज़ेब खे मारणु एतिरो सवलो न आहे। शाहज़ेब खे मारण लाइ केतिरा ई माण्हू मारणा पवंदा। शाहज़ेब खे मारण लाइ जेकॾहिं मुंहिंजो सिर बि वियो त वञण ॾे मामा साईं, पर शाहज़ेब खे ज़िंदा नाहे छॾणो। शबीर खान, इहा त भली ॻाल्हि आहे। तोखे शाहज़ेब खे मारे शाह ज़मान खे मां कमज़ोर कंदुसि ऐं शाह ज़मान जी सॼी मिल्कियत मां पाण हड़प करे छॾींदुसि। शमशाद बेगम, मूंखे सच सच ॿुधाए त मिल्कियत जा कागज़ किथे आहिनि? मूंखे कहिड़ी ख़बर त किथे आहिनि? पाण रखंदो आई, पाण खणंदो आई। हाणे किथे रखिया हूंदई, रखी उते विसरी वियो। हाणे वती त मुंहिंजो सिर खाईंदो। शमशाद बेगम, मूंखे पूरी पूरी पक्का त कागज़नि खे गुम कराइण में तुंहिंजो हथ आहे। इज़त सां ही कागज़ वापस कर, न त ईंदो सां लामारो ई हिकिड़ो खत्म। गुलाबी, ॻाल्हि त ॿुध। इहे दरिया ख़ान खे पटियूं तो पढ़ायूं आहिनि। साओ सदगो कई रे सियाणी, मूंखे कसम आहे मुंहिंजे हुस्न ऐं जवानीअ जो। मां त अणपढ़ियल आहियां। मां रेस खे पटी छा पढ़ाईंदुसि गुलाबी जोड़े में। मां चरियो आहियां जो माण्हुनि जे चवण ते हलंदुसि। मूं वटि पक्का पक्का सबूत आहिनि। फाइल तो गुम कयो आहे। तो छा मुंहिंजो न ख़ान तोखे का ग़लतफ़हमी थी आहे। मां छो खणंदुसि? मुंहिंजी वारी खे ख़बर कीअं पई त इन्हनि कागज़नि खे चुराइण में मुंहिंजो ई हथ आहे? सरदार शाह ज़मान तो ॻाल्हाया कंगला वडेरा। तो बोल गई थी दरिया ख़ान
सामान वेढ़े रख। अंध बिस्तरा खणी सरकारी अस्पताल जे ॿाहिरि आओ। मंडो तो वही आई पिनण शुरू कर, पिनण। मकसद जी गाल कर। दरिया खान, तुझी समूरी मिल्कियत मुझे नाले ते ट्रांसफर थी चुकी आहे। ऐं तूं कंगाल थी चुको आहीं, कंगाल। अंकरी पुलिस जा अटाला वठी तोखे तुझे घर मां धिक्का ॾेई ॿाहिरि कढाए छॾींदुसि। सरदार गाल तो ॿुध, मां को चरियो हां, बेवकूफ़ हां जो मां तुझे ॻाल्हियुनि में अची तो जहिड़ा सरदार तो मूं कई काई खपाए छॾिया बाबा। भला ॻाल्हि त ॿुधा, मुंहिंजी इजाज़त खां बग़ैर मुंहिंजी मिल्कियत जा काग़ज़ कंहिं ॿिए जे नाले ते ट्रांसफर कीअं थींदा? इहो नामुमकिन आहे बाबा, नामुमकिन आहे। विसरी वियो अथई छा दरिया खान? ख़ाली दस्तावेज़ ते निंड में जॾहिं तूं सुतल है न, आंगूठो तो ई हयो हो स्टाम्प पेपर ते। जॾहिं सुबुह जो निंड मां उथियो हूंदे तॾहिं आंगूठे ते तोखे मस लॻल ज़रूर नज़र आई। ॾिठई न पंहिंजे आंगूठे खे? नज़र आई न मस? शमशाद बेगम, मुझे इन अंगूठे ते मस लॻल आहे छा? सर ॾिसां। न न, मस किथे आहे? अलाए छो आंगूठो साओ थी वियो अथई। लॻे थो कंहिं जीत चक पातो थी। साहिब, मुंहिंजी हिकिड़ी सलाह मञ। राज जी सरदारीअ जा ख्वाब ॾिसण छॾे ॾे। जिथां आयो आहियां ओॾां वापसि हलियो वञ ऐं कंहिं वार कटियल शहरी छोरीअ सां शादी करे छॾ। शमीर खान, किस ज़बान खे लगाम दे। चुप कर चमचा, कयां ई न पेस तो। ॿिन्ही सोटनि जे विच में ॻाल्हाइण बंदि कर। ही राजभाग सिर्फ मुंहिंजो आहे। कीअं बाबा राज जूं दिलियूं मोहबत सां खटियूं आहिनि। शागिर खान, तूं हिते हुकुमरानी करण न, मरणा ई मरणा। तुंहिंजो मौत मुंहिंजी हिन हथ जी तिरीअ ते लिखियल आहे। पराइन टुकड़नि ते पलजंदड़ शमीर खान, चुप करे हलियो वञ, न त अहिड़ो होशियार कंदो साईं जो बंगुल खान जे बंगले जी वाट पत न ईंदी। काज़िब खान, मां तोखे ॾिसी रहां।
मीरा अॼु बि वक़्तु अथई। सभई माइटियूं छिनी मूंखे क़बूल कर। सोन में ॻाढ़ो करे छॾींदोमांइ, रेशम में पट पाराईंदोमांइ। पेरनि में सोनियूं पायलियूं हूंदई, ॻीच में धुरियूं हूंदई। शामिर खान, मां चवां थी मुंहिंजे ॿाह मां हथ कढ, न त मां कपे छॾींदीसांइ। ख़बर न अथई त मां मीरा आहियां। मीरा मीरा, हिन तर में कंहिं मां पुटी न आहे ॼणियो जो शमीर जी बाह कपे। शामिर, कंहिं ॿिए जी कहिड़ी ज़रूरत आहे? तुंहिंजे लाइ त मां ई काफ़ी आहियां। मां मीरा, ॻाल्हि ॿुधी छॾ मुंहिंजी। अॼु तोखे हितां केर बि न बचाए सघंदो। सॾु कर पंहिंजे चाची हाशिम खे, सॾु कर पंहिंजे हिन दिलावर खे। शामिर, बेगरज, बेहया, थी चवे त मारे विझाए। हले वञ हितां, हले वञ। न सरदार साईं, न। शहमीर जहिड़े पलीत माण्हूअ जे रत सां पंहिंजा हथ न रंग। अहिड़नि कम ज़र्फ़नि सां मां पाण पुॼण जहिड़ी आहियां। दिलावर भलियो वियो आहे हाशिम सां ॻाल्हाइण। ॾिसूं छा थो थिए। हा सरदार साईं, चाचो पलियो ईंदो पाण ई अची ॿुधाई। अच पलिया खान, वेह। पलिया, तबियत कीअं अथई? सरदार साईं, अवां जी छां ऐं अलाह जो करम आहे। चाचा पलिया, ॾे ख़बर हाशिम भाउ सां तुंहिंजी मुलाक़ात थी? हा दिलावर पुट, हाशिम लख इज़तूं ॾिनियूं। ये ख़बर पलिया तो हाशिम सां शाहज़ेब ऐं मीरा जी शादीअ जी ॻाल्हि कई या न? हा सरदार साईं, हाशिम खे इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढी ख़ुशी थी। इन जो मतिलबु त तव्हांजे तरफ़ां मां हा सम्झा न? हा सरदार। मिठाई विराइण महिल सॼे राज खे इहो ज़रूर ॿुधाइजा त मीरा जो रिश्तो मुंहिंजे पुट शाहज़ेब सां थी वियो आहे। अॼु खां पोइ मीरा असांजी थी वई आहे, इहो ज़रूर ॿुधाइजा। ऐं हा दिलावर, पल्ले जी हिफ़ाज़त जे लाइ माण्हू विहारे छॾ। अॼु खां पोइ पले जा ॿार हार पो न कंदा, बल्कि मूं वटां ज़मींदारी जो हिस्सो खणंदा। जल्दी वञ दिलावर, देर न थी वञे किथे। जी सरदार साईं। जेकॾहिं ईअं तव्हां शमीर खान खे बर्दाश्त कंदा रहंदो त हिकु न हिकु ॾींहुं तव्हांखे गले मथे विझंदो। न शमू, जेको मज़ो मोहबत में आहे न, उहो नफ़रत में न आहे। असां शमीर खे प्यार सां सम्झाईंदासीं ऐं मूंखे उमेद आहे शमीर सम्झी वेंदो। कॾहिं बि कोन सम्झंदो रहिस। शमीर खान जे अंदर में इब्लीस आहे ऐं इब्लीस जी सज़ा दोज़ख जी बाहि आहे। कोशिश करण त असांजो फर्ज़ आहे। जी सम्झी वियो त ठीकु आहे, जे न सम्झियो त असांखे छा कंदो? रहिस, तव्हां त अलाए कहिड़ी दुनिया में था रहो। अॼु जो नस्ल बिगड़ी चुको आहे। माण्हुनि त सचल सरमस्त ऐं शाह भिटाईअ खे बि विसारे छॾियो आहे।
हिन दौर में माण्हू शरीफ के बुज़दिल ऐं बदमाश के ॾाढो मुड़ुस था समझनि। मां नथो चाहियां त माण्हू तव्हांखे बि बुज़दिल समझनि। शमू, असीं बिटाई बेत गाए सॼो लोक जगाईंदासीं। अॼु जो इंसान जहालत जे कोट में काबू आहे। उन्हनि खे मोहबत जी ॿोली सम्झ में ई नथी अचे। फैज़ शाहज़ेब खान इनकलाब मोहबत सां न पर रत वहण सां ईंदा आहिनि। हिकिड़ो शमीर असांखे छा कंदो शमू? छॾे ॾेसि, पंहिंजी मन मस्ती करे। वैसे महिरबानी करे अख पचो। अॼु हिकिड़ो शमीर आहे, सुभाणे 100 शमीर थी पवंदा। 100 शमीर खे मारण बदिरां हिक शमीर खे मारे छॾियो, जीअं सुभाणे 100 शमीर पैदा न थी सघनि। शमू, मां अमन पसंद इंसान आहियां, खून ख़राब नथो चाहियां। त पोइ तड़को दहमान ॾेई शमीर खे माठ करायो, न त इहो शमीर तव्हांखे जीअण न ॾींदो। आख़िर ही शमीर ईअं छो थो करे? तव्हांजी मिल्कियत फबाइण लाइ। ठीकु आहे, अगरि हू चवंदो त वरी बि हिसो ॾींदासीं। शमीर खान खे हिकु हिसो न पर पूरी ज़मीन खपे। ख़ैर, जेका तव्हांजी मर्ज़ी। अखियुनि में अखियूं विझी ऐं चओ त तूं मूंसां प्यार नथो करी। पर मां नथो मञा। छो नथो मञी मुंहिंजे प्यार खे? इन जे करे जो मां गुनाहगार थियण नथो चाहियां। तूं भले खान जी थी मीरा आई, हाशिम खान जहिड़े मखण माण्हूअ जी तूं न्याणी आई। मां बदनाम धाड़े लाया जे तुझे घर जो नीमक खाधो आहे। मीरा, मां नीमक हराम नथो थियण चाहियां। हली वञ मीरा, हली वञ। मीरा, हिम्मत छा पई ॿुधा त तूं शाहज़ेब सां शादी करे रही आई? ॿुधो हुयमि त माण्हू सोन ते सेण मटाए छॾींदा आहिनि, पर अॼु ॾिसी बि छॾियमि। मीरा, तूं दिलावर सां एॾो वॾो जुलाब छो थी करी? तोखे को हक़ न आहे दिलावर जी ज़िंदगी बर्बाद करण जो। मां तोखे इहो हरगिज़ करण न ॾींदसि। तूं शाहज़ेब जी दौलत खे ॾिसी पंहिंजो प्यार त ठुकराए रही आई, पर हिकड़ी ॻाल्हि यादि रखजांइ, तूं सुख सां कॾहिं बि न जी सघंदीअ। दिलावर जूं आऊं ऐं दाहूं तुंहिंजो जीअण जंजाल करे छॾींदियूं। मीरा, तूं बेवफा आहीं, धोखेबाज़ आहीं। शाहज़ेब जे सोन जी चमक तोखे अंधो करे छॾियो आहे। मीरा, तूं ग़लति करे रही आहीं। ॿुधाए मूंखे मीरा, ॿुधाए, तूं गूंगी गाई नथी। ॿुधाए, तूं इहो छो करे रही आहीं? ॿुधाए मूंखे। मां चवां थी हली वञ था, हली वञ था। मूंखे कंहिंजी सलाह जी बि का ज़रूरत न आहे। मां शाहज़ेब सां शादी कंदसि। शाहज़ेब मूंसां प्यार थो करे ऐं दिलावर हाणे मूंखे ठुकराए हलियो वियो। न मीरा, दिलावर जी दिल में प्यार जा ॻाढ़ा गुलाब तो ही पोखिया हुआ। दिलावर जी दिल खे धड़कण तो ही सेखारियो हो। अज भी दिलावर जी रग रग में तो ही रचियल आहीं। मां इहा शादी कोन थियण ॾींदसि। बस या अञा भी तोखे कुछ चवणो आहे? अकुल मन जे लाइ त इशारो ही काफ़ी हूंदो आहे, पर जेको पाण ई पंहिंजे अकुल ते पट्टी ॿधी छॾे हुनखे छा थो चई सघिजे। अखिड़िन खां दूर लॾे विया प्यार पखियड़ा जोई छॾे विया तिन सां मिलण लाइ दिलड़ी आती तिन ये दिल तो कल भी दिलावर जी हुई ऐं अॼु भी दिलावर जी आहे ऐं हमेशा दिलावर लाइ रोईंदी रहंदी। जहयाती कंडन जिया से जहयाती